त संगवारी हो, यूपीएससी 2024 के नतीजा घोषित हो चुके हे। उहें, ए दारी नारी शक्ति मन ह सबले ज्यादा परचम लहराए हे। आप मन ल बता देथन कि प्रयागराज के शक्ति दुबे ह एमे टॉप करे हे। दूसरा नंबर में हर्षिता गोयल, तीसरा डोंगरे अर्चित पराग, चौथा साहा मार्गी चिराग, पांचवा आकाश गर्ग। उहें, हमर छत्तीसगढ़ के पांच झन लइका मन भी एमे चयन होए हवय। एमे रायपुर के पूर्वा अग्रवाल ह तीसरा ही प्रयास म यूपीएससी म 65वीं रैंक हासिल करे हे। वहीं जगदलपुर के मानसी जैन ह 444वीं रैंक, अंबिकापुर के केशव गर्ग ह 496 रैंक मिले हे। वहीं अंबिकापुर के शशि जायसवाल ल यूपीएससी म 654 रैंक मिले हे। वहीं मुंगेली के अर्पण चोपड़ा ल 313 रैंक। छत्तीसगढ़ में टोटल पांच छात्र मन ह एमा चयन होए हे। एमे तीन लड़की अउ दू लड़का शामिल हवय।